श्रीजु, थन उपस्थित दक्वं पासापिं, थन अध्यक्षजु रामलालजी, कन्सुलेट माइनालीजु, यक्व यक्व धन्यवाद। जितः थन निमन्त्रणा यानाः श्रोता, श्रीजनजु जितः यक्व हे न्ह्यःनिसें, 16-14 दँ न्ह्यःनिसें जितः श्रोताच्वंगु थन निमन्त्रणा यानाच्वंगु खः। जि दँय्‌दसं का, दँय्‌दँय् वयेगु तसकं यक्व हे मास्ति वः। तर थ्व टाइमय् ठ्याक्क जिमिगु भतिचा न्ह्यःने ताने यानाबिल। न्ह्यःने, न्ह्यःने? ताने यानादिसँ। थ्व टाइमय् ठ्याक्क जिगु स्वंगूगु टर्मया मध्य लाः। हानं थन निन्हुया लागि थन डिसी वयाः मस्तय्‌सं मतलब मरु, यक्व दुहां वयाः 24 घण्टाया लागि थन वयाः हानं ल्याहां वयेगु थाय् थाकुइ धकाः। बल्ल बल्ल थुसी जिगु छुट्टी बिदाया टाइम, अनुसन्धान बिदा दु। उकी का थुसी मिले जू, थुसी अध्ययन ब्वंके म्वाः, लेक्चर बी म्वाः, भतिचा मेबलय् स्वयाः भतिचा टाइम दुगुलिं, ल, का, जि वये धकाः दया का। नेपाः धाइबलय् जि यक्व न्ह्यःनिसें, थुसी 40 वर्षया एनिभर्सरी थें जि नेपालय् वना वयो जुयाच्वन। उकी जि, मतलब, मसीकं जि बुरा जुइ धुंकल, नेपाः नं बुरा जुइ धुंकल। यक्व परिवर्तन जुइ धुंकल। जि नं बढी, बढी, बढी परिवर्तन जुइ धुंकल जिगु थःथःगु जीवनय्। नेपाःया यक्व आकाश र पातालया फरक थें जुइ धुंकल। जि 1980s य् अन पिएचडी या टाइमय् च्वनाच्वंबलय् उबलय् जिमिसं व थ्व तसकं मतलब अफसोसया खँ छु धाःसा व छन्हु ब्वके ब्वइ धकाः थोरं भूकम्प दइ धकाः जिमि सकलें सिया स्यू। तर अय्‌सां मतलब अपाय्‌सकं मतिइ मयाः का। छुं हे मतलब दँय्‌दँय् जिमि मतलब छुं छुं प्रोग्राम दइ धकाः जिमि छम्ह निम्ह स्यू, जिमि स्यूपिं दु। गथे कि जिमि सुरुनिसें जिमि बाःनं निक्वः नेपालय् दुने जाये धुंकल। अले महेशचन्द्र रेग्मी म्हस्यू, महेशचन्द्र रेग्मी जिमि बाःया छगू किसिमया पासा धायेमाःगु खः। अले महेशचन्द्र रेग्मी भतिचा, व थःगु परिवारया लागि रेग्मीभिल धायेगु लसकुस छगू चिचिधंगु जग्गा कयाः न्याका छेँ दय्‌काः यक्व बल्लाकाः, मतलब, जि स्वये जि अवश्य थुसी स्वः वन धाःसा छुं हे जुइ मखु। नितः तल जक दु छेँ खः। अले तसकं बल्लाःगु अंगः दय्‌कल। जि स्वये, अले छुं छुं थासय्, मेमेपिसं छुं दु थासय् दु। तर मेपिसं अपाय्‌सकं वास्ता मयात। परिवर्तनया खँ ल्हाइबलय्, उबलय् 1980s य् लिपा 30 दँ लिपा राजा नं दइ मखु, गणतन्त्र दइ। थ्व मनू पागल थें, सेम वें थें च्वंम्ह, व नं खइ मखु धकाः। अले हानं जि अन च्वनाच्वंबलय्, जि उबलय् जि ल्याय्म्ह तिनि, ब्याहा मजूनि, नेवाः पासापिंसं, का, का, जिमिसं छम्ह बांलाःम्ह छम्ह भम्चा मिलां मज्यू ला धकाः। खइ मखु, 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 मखु। जि थःगु देशय् नेपाली सुं हे मरु। छम्ह नेवाःनी मिसा लाय्‌के छ्वने फइ मखु धकाः। लिपा चाहिँ 30 दँ लिपा 1 लाख मयाकं नेपालीत जिगु थःगु देशय् च्वनाच्वंपिं दु खनी का। धायेबलय् ला जि छुं हे मस्यू, उबलय् जिमिसं समाजशास्त्रीपिं छुं हे मस्यू। का, ओके, थ्व 1976 य् दकलय् न्हापा दुहां वइबलय् छगू तस्वीर अन दु। लिपा चाहिँ थःगु फिल्ड वर्क 1980s या टाइमया तस्बिर नं दु खनी। व कुने लात, व मतिया, उबलय् जि नायःबहालय् च्वना, अले निम्ह पुलांपिं कुबेर मुनि व जोगमाया शाक्यया छेँय् च्वना। उबलय् इपिं निम्ह तुगु याकःचा च्वनेगु पूरा भ्यागः मजूनि, तर अय्‌सां इमिगु थाय् भतिचा दुगुलिं जितः निकू क्वथा बीगु अवस्था जुल। अले अन हे नायःबहालय् च्वना। जिगु खास लक्ष्य उबलय् नेवाः बुद्ध धर्म अध्ययन यायेत जु थौं पिएचडी लागि। उकिं अले थ्व सिलसिलाय् जि खास थ्व ख्वाःपाः, टुरिस्टतय्‌सं गोल्डन टेम्पल धाइगु ख्वाःपाः हिरण्यवर्ण व आधार यायेगु नाम हिरण्यवर्ण महाविहार, उकिं गोल्डन टेम्पल धाइ। तर स्थानीय भाषाय् ख्वाःपाः धाइ। अनि अन स्थानीय, झन् हे स्थानीय मनूतय्‌सं क्वातय् धाइ का। गन वनेगु? क्वातय् वनेगु। पिने च्वंपिन्सं सी मखु, थुइ मखु, तर अन च्वंपिन्सं सी का। क्वातय् वनेगु धाःबलय् जि ख्वाःपाःलय् वनेगु धकाः। अले ख्वाःपाःया अध्ययन यायेत अन नायःबहालय्, अले हानं मेगु छगू गोप्य खँ छु धाःसा, पिने च्वंपिन्सं नागबहाः धाइ, छाय्‌धाःबलय् अन फल्चा छगू दु, नाग छगू निपु नाग च्वयातःगु दु। तर खास अनया नां नागबहाः मखुत, खास अनया नां इलोहने। पुलांगु यक्व मध्यकाल इतिलोहने धाइ, आः थौंकन्हय् इलोहने धाइ का। थन च्वंपिन्सं जक सी, मेपिन्सं सी मखु, इलोहने धकाः थ्व तःधंगु ननियात इलोहने धाइ का। अले अन इलोहने च्वनाः व 50 मिनेटय् जि क्वातय् थ्यंके फु, अध्ययन यायेमाःसा न्हिं न्हिं वने जुइ का। अन हे च्वना। अले अन च्वनाः च्वं, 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 च्वं। गुला लिपा कुबेर मुनि मुन। अले कुबेर मुनि मुनुबलय् जि अन तक्वं मनूत आः छेँय् लिहां वये माल, मखु ला। अले न्यने कुन्हु सँ खाये माल। अले छेँपिन्सं फुक्कं इमिसं सँ खाना बिल, मखु ला। अले जितः नं सँ खाना। अले न्याउ अन च्वनाः जितः सँ खाना, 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 खाना। अले अंश ल्यंका च्वना। विदेशी जुयाः अंश दयेमाः मखु ला। अले कुबेर मुनिया छेँपिन्सं सकसियां छगू छगू स्वलय् हाल, मखु, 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 अंश ल्यंका ब्यु। वयात बढे ल्यंके माः का। उकिं अंश ल्यंका बिल का। जितः चुरा, मतलब चुरा, बढे चुनाभन्नु चाहिँ अंश ल्यंका धुंकूम्ह। अले छुं महिना लिपा व मत्याः वल। अले जि कुबेर मुनिया नामं मत्याः चाःहिला वना। आः बुरा जुइकाः याये माःसा याये फइ मखु। तर उबलय् ल्याय्म्ह जुयाः न्हिच्छि सुरु सुथय् 5 बजे निसें बहनी 8 बजे तक ब्वने माः का। यलया गुलि चिभाःद्यः दु, फुक्कसित छाये माः का। अले जितः छायेगु ख्वपु बीतःगु दु। अले पछि, मतलब, स्वब्वय् निब्वः वने धुंकूबलय् फुत का छायेगु ख्वपु मन्त। तर छायेत सः न्यंकनं जापानी दु। अले जापानीतय्सं का, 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 वा बिया, अले वा हया, छाया वना का। अले व जि लिपा चाहिँ, 2 ला 3 ला लिपा, जि मसीकं छम्ह फोटोग्राफरतय्सं छम्हस्यां व फोटो कायाबिल, जि मसीकं। अले लिपा चाहिँ व जितः बिया हल का। अले जि थ्व हे ट्याक्क थ्व हे छु मिनेटय् लात धाःसा, जि व जिमि पासा ब्रुस ओवेन्स धाइम्ह, व मेम्ह छम्ह नेवाः धर्म सम्बन्धी एन्थ्रोपोलोजिस्ट खः। थन व्हिटन म्यास कलेजय्, लिबरल आर्ट्स कलेजय् एन्थ्रोपोलोजी ब्वंकीम्ह। थ्व हे टाइमय् तःबहालय् च्वना डेरा कयाः बुंगद्यःया बारे, व बुंगद्यःया समाजशास्त्री का। बुंगद्यःया भक्त, ठुलो भक्त। पिएचडी पुरा फुक्कं बुंगद्यः अवलोकितेश्वरया बारे। अले जिमि थ्व हे तःबहालय् थ्यन। अले जिमिसं छुं छुं अब खँ ल्हानाच्वना। थ्व हे मिनेटय् व फोटोग्राफर जिमित फोटो खिचाबिल। अले मेगु फोटो छु धाःसा, जिमि पासा अन च्वय्, जिमि पुलांम्ह पासा तीर्थलाल महर्जन, उबलय् तसकं चीमिम्ह मनू, उलि गरिब, इमिगु परिवार उलि गरिब कि एसएलसी बी मखं। 6 कि 7 क्लासय् स्कुल थ्वःताः वनेमाः का। तर मनू तसकं चलाख, तसकं चलाख। अले आः थौंकन्हय् जिमिसं नेटवर्किङ दइ, मखु ला, नेटवर्किङ संसारया प्रतियोगिताय् टप का। व तसकं मिले याःम्ह, आः थौंकन्हय् करोडपति जुइ धुंकल का। व अःपा मिया, अःपा दय्का। अले वया थःगु संस्कृति, नेवाः संस्कृति, नेवाः परम्परा, नेवाः इतिहासया तःधंगु माया दु तीर्थलालया। उकिं नेवाःतय् पुलांगु चिकं अःपा वया थःगु कनाः भताय् दय्की का। मेपिन्सं मदय्कू, वं छम्ह जक दय्कू। जिमिसं काठमाडौंलय् वना, दरबारय् वना, न्हून्हूगु छेँ दय्का, तसकं बांलाःगु चिकं अःपा दुगु छेँ खन धाःसा व तीर्थलालया अःपा का। आः वया भाजु बुरा जंकूगु टाइमय् जितः व फादर जोन लक, फादर जोन लक नं छम्ह तसकं नेवाः समाज, नेवाः इतिहास, नेवाः संस्कृति प्रेमी धायेमाःगु, आः मन्त, तर नेपाली नागरिक नं जुइ धुंकूम्ह का। जेसुइट जुयाः वया जिन्दगी तक नेपालय् च्वनादिल। जितः नं यक्व ग्वाहालि यानाबिल। जिं पीएचडीया टाइमय् यक्व ग्वाहालि यानाबिल। अले वयागु किताब दकलय् न्हापाया करुणामाया, व बुंगद्यःया, खास बुंगद्यःया इतिहास फादर लकं च्वयादिल। अले बुंगद्यःया थौंकन्हय् प्रक्रिया एन्थ्रोपोलोजीया दृष्टिकोणं च्वइम्ह व ब्रुस ओवेन्स धाइम्ह, व मेगु का। थ्व जिगु पीएचडीया टाइमया खँ भतिचा, व पीएचडीया ल्याय्म्हया टाइमया तस्वीर। अले 1984 लय् जिगु फिल्ड नागबहाल इलोहनय् त्वःते वनेमाःबलय् मेगु अक्सरय् लिहां वनेगु, पीएचडी छ्वयेगु टाइम थ्यन मखु ला। अले अन च्वंपिं नागबहाःयापिं जितः सःताः थन थें, थन थें थ्व क्वथाय् वना, स्कुलया क्वथाय् च्वंकाः जिगु प्रमाणपत्र जितः बिल। ज्यू, थन अध्ययन याये धुंकूगु धकाः धन्यवाद धकाः ब्यू। आः थ्व फुक्कं मनय् धकाः। व न्ह्यःने च्वंपिं बुरापिं, आः व प्रमाणपत्र बी थ्यंम्ह धर्म शाक्य पत्रकार, व उखुन्हु तिनि मदय् धुंकल। थुकी च्वंपिं आनन्द धकाः। अले मेगु तस्वीर व जिमि पुलां पुलां पासा निर्मा तुलाधरया छेँ खनी का। व असनय् पुलां छेँ। थ्व कन्फरेन्सय् 1992 लय् फुक्कं नेवाः समाज सम्बन्धी अनुसन्धान याइपिं एन्थ्रोपोलोजिस्टत थःगु छेँय् सःताः ब्वय् नकूगु का। अले जिमि 100 कथं च्वना का। च्वना दकलय् सिनियरम्ह, दकलय् थकालिम्ह माइकल एलन, कुमारीया किताब, कुमारी तसकं बांलाःगु किताब खः। व नेवाः भाय् मसःसां नं सिक्क बांलाक अध्ययन याये धुंकूम्ह का। अले अनं क्वकलिम्ह जेरार कफिन, फ्रान्सीम्ह का। व नेवाःतय्गु बारे दकलय् अप्वः च्वये धुंकूम्ह का। वयागु तःधंगु पीएचडी अन फ्रान्सय्, जर्मनीय् व पीएचडी स्वये च्वःगु चान्स दु। व हाबिलिटेसन धायेगु मखु ला, जिमि थन अमेरिकाय् बलय् मरु। व हाबिलिटेसनया थिसिस 700 पेज। अफसोस खँ, मतलब, फ्रान्स भाषाय् जुयाः नेपालीतय्सं अप्वः हे मब्वं, तर व धर्म व समाज सम्बन्धी नेवाःतय्गु तसकं महत्त्व दुगु किताब खनी का। यक्व हे किताब यक्व हे च्वये धुंकूगु। इन्द्रजात्रा सम्बन्धी तसकं बांलाःगु किताब च्वये धुंकूम्ह का। अले अनं क्वय् च्वंम्ह व जिं न्हाचः धाइम्ह ब्रुस ओवेन्स व बुंगद्यःया। अनं क्वय् च्वंम्ह छम्ह क्रिस मकडोनाल्ड, व छम्ह त्वःताः मेपिं फुक्कं नेवाःतय्गु विशेष का। व क्रिस मकडोनाल्ड थारुया विशेष का। अनं क्वय् च्वंम्ह डेक्लन क्विगली, डेक्लन क्विगली सेस्योतय्गु विशेष का। आः जि बरेतय्गु विशेष का थें, व सेस्यो। धुलिखेल व काठमाडौंया सेस्यो दुग्यंक अध्ययन याये धुंकूम्ह का नि। अनं क्वय् च्वंम्ह जि, अले अनं क्वय् च्वंम्ह लिन्डा इल्टिस, लिन्डा इल्टिस तोसी हरासिटीया बारे अनुसन्धान याये धुंकूम्ह, अले स्वस्थानी व्रतया विशेष का, बांलाक दुग्यंक अनुसन्धान याये धुंकूम्ह। अले जिगु दकलय् न्हापायागु किताब, जिगु पिएचडी दकलय् गंगु, दकलय् तःधंगु किताब, व मन्क हाउस अफ the तान्त्रिक प्रिस्ट, नेवाः भाषाय् धाःसा भिक्षु, गृहस्थ व वज्राचार्य। व बुद्ध धर्म, नेवाःतय् पुलांगु बुद्ध धर्म थुइकेत व स्वंगू कायेमाः का, व स्वंगू यान, श्रावकयान, भिक्षु, महायान, गृहस्थ, र वज्रयान, वज्राचार्य। व स्वंगू मिले यानाः व मथुइकं क्याप्चर याये फइ मखु। आः थ्व किताब जिमि व सुयात डेडिकेसन याये हो। दकलय् न्हापां जिमि बामांपिन्त, अन वया व जोगमायायात, व जिमि नेवाः मां थें, जितः मां थें माया याये धुंकूम्ह निदँ निदँ वयागु छेँय् च्वना नागबहालय्। अले 2002, आः मदये धुंकूगु, उबलय् व 2002 लय् व स्वकः ज्वंकू याये धुंकूम्ह। व त्वाःया दकलय् खालि मखु उबलय्। अले स्वकः जिमि जहान का। व स्वम्हसित व डेडिकेसन याये धुंकूगु खनी का। अले गजबया खँ छु धाःसा, जि दकलय् न्हापा पिएचडी याःगु टाइमय् व चिचिधिम्ह छेँ, म्ह्याय् छेँ मचा मल्लिका धाइम्ह छम्ह दु, व जोगमाया। आः थौंकन्हय् वया मचा दिल्ली विश्वविद्यालय साउथ एसियन युनिभर्सिटी एन्थ्रोपोलोजिस्टया लेक्चरर खनी का। गजबया खँ। आः भूकम्पया खँ यक्व हे लाये धुंकूगु, तसकं तसकं, जि स्वये न्हापा थें, जोगमाया, अले बुढाबुढीपिं नाप खँ ल्हाइबलय्, न्हापाया काल, राणाया कालय् खँ ल्हाइबलय्, न्ह्याबलें 90 साल न्ह्यः व 90 साल लिपा, 90 साल, अले 90 साल धाइबलय् साल मखु, थ्वया मखु, खास मतलब भूकम्प, मखु ला। इमिगु जीवनय् छगू खास ततःधंगु लिपा जिमिसं 46 सालया आन्दोलन थें व 90 सालया भोगेगु व थें जू धुंकल। आः व थें झाःगु, आः थुसिया 72 सालया लुमंके जुल। भूकम्प आजीवन तक सुसु अन दु संस्मरण दइगु। व भूकम्प न्ह्यःया जीवन, भूकम्प लिपाया जीवन, आकाश र पातालया ख्वाः न्ह्याबलें तक। न्ह्याबलें तक व देश, it will never be the same. आः जिमिसं जि हानं दोहोर्‍याये म्वाः, छु छु जुल। तर थुकी छुं न्हूगु, छुं भिंगु, छुं पिकाये माःसा, छगू आः जिमिसं धाये धुंकल, आः जिमिसं नचा न्यने नं धुंकल। व ल्याय्म्हपिनिगु उत्साह, ल्याय्म्हपिनिगु शक्ति, गुकी नाप छुं उपाय मदु थें च्वं। मनूतय् राजनीति लिसे आः थौंकन्हय् आशा पुरै मदये धुंकल, मखु ला। व राजनीति पुरै फोहोरी खेल जक। जि निक्वः अन्तर्राष्ट्रिय पर्यवेक्षक, इन्टरनेसनल इलेक्सन अब्जर्भर निक्वः जुइ धुंकूगु। 2008 य् व माओवादी थ्यंबलय् यक्वस्यां, ओहो, व न्हूगु, व तसकं, व माओवादी मेपिं थें मखुत, मेपिं थें राजनीति याइपिं मखुत। उकिं इमित छकः कोसिस यायेमाः धकाः बिचाः जुल। आः थौंकन्हय् पुरै सही कना, छु हे आशा मदु। फुक्कं रद्दी, छुं हे फरक मदु। माओवादी जूसां, कांग्रेस जूसां, न्ह्यागु जूसां, छुं हे जिमि मनूतय् राजनीतिया छुं हे आशा मन्त। ल्याय्म्हपिन्सं हानं छु नेपाःया छु प्रब्लम दुसा, व थःगु शक्ति, थःगु स्यूगु अनुसार राजनीतिलय् न्ह्यः वनीगु मखुत, खालि उमेर, गुलि उमेर दु, उलि थाहां वनी का। फुसां नं, मफुसां नं, खँ ल्हाये सःसां नं, मसःसां नं, वयात कुर्सी बीमाः का धकाः। आः व ला मजुइ धुंकल। आः व भ्वखाय् भ्वइबलय् जिमिसं स्वये धुंकल, व जुइ हे मजू। जुइ हे मजू। छम्ह प्रधानमन्त्री जूसा न्ह्यःने वनेमाः। एक हप्ता लिपा 2 माइल मात्र जक वने हो, व ला जि मखु। थ्व हे दिनय् हेलिकप्टर ज्वनाः सिन्धुपाल्चोक हे वनेमाः। थ्व हे दिनय् मयाये धुंकल, हाकनं छु याना, द्यनाच्वना का। अले व मनूतय्‌सं आशा दने उकी, तर चाहिँ व छु गुलि छु यक्व बांलाः धाःसा, ल्याय्म्हपिन्सं व सरकारयात छुं हे वास्ता मयासें वने धुंकल का नि। का, सर, जिमित छगू सरकार म्वाल, जिमिसं थः हे याइ का धकाः। अले छगू चिचिधंगु पुचः जक मखु धकाः यक्वस्यां दु खनी का। इसमें 50, 60, 70, 100 मयाकं जि ला मस्यू, आः तक पुरा ल्याः काये मफय्कं गुलि मनूत दु। तर व छगू तसकं तसकं बांलाःगु, मतलब, झुकाव धायेमाः। अले जिस्वय् लिपाया राजनीतिलय् नं प्रभाव नं जुइमाः थें च्वं। अले थ्व जक मखु, व ल्याय्म्हपिं जक मखु, व शिक्षा दुपिं जक मखु, व अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् जुल। जिमिसं नकतिनि न्यने धुंकूगु मखु ला। व नेपालय् जक मखु त, थन नं जक मखु त, बेलायतय् नं खः, इन्डियाय् नं खः, जापानय् नं खः, न्ह्यागु देशय् गन गन नेपाल दु, थ्व हे वेभ जुइ धुंकल। थ्व स्वया, थ्व खँ स्वया, भतिचा आशा जुइ धुंकल। आः थ्व, आः ग्वःखय् ग्वःयात छु यायेमाः, थ्व जिगु खास विषय मखु का। जिगु विषय थौं छु धाःसा, छाय् व स्वनिगःया पुलांगु ऐतिहासिक थाय् थासय् छाय् हानं ल्ह्वनेमाः, हानं दय्केमाः। व छाय् आः छिमिसं तकं व स्यू स्यू, तर व एकाडेमिक दृष्टिकोणं भतिचा व केस हानं धायेत भतिचा दुग्यंक स्वयेत छाय् यायेमाः। आः कन्हय् याइ मखु, कंस नं याइ मखु, तर दच्छि निदँ, स्वदँ, प्यदँ, न्यादँया भितरय् हानं फुक्कं हानं दय्केमाः। आः छाय् यायेमाः धाःसा, व स्वनिगः काठमाडौं भ्याली। आः नाप जूसा नेपाल धाइ मखु ला। नेपाल पुलांपिन्सं आः नं छुं छुं तसकं तसकं तापा तापाक थासय् वन धाःसा मनूतय्सं म नेपाल जान्छु धाइ मखु ला, म नेपाल जान्छु, मतलब म काठमाडौं जान्छु मखु ला। अले अन भुटानीपिं, भुटानय् च्वंपिं नेपालतय्सं, सिक्किमय् च्वंपिं नेपालतय्सं, छिपिं नाप तपाईँ कहाँबाट आउनुभयो भनेर सोद्धाखेरि पहाड, पहाडबाट। पहाडको मतलब छु धाःसा नेपालबाट होइन, जि काठमाडौं पाखे मवः, जि गामं वः धकाः उकी पहाड धाःगु का। धाःबलय् नापयो जमानाय् नेपाःयो मतलब काठमाडौं भ्याली। अले व दकलय् तःधं, नेपाःयो दकलय् तःधंम्ह इतिहासकार छु धाःसा सिल्भेन लेबी। सिल्भेन लेबी तसकं जिनियस, गुलि जिनियस मनू खः धाःसा, व काठमाडौंलय् स्वला, व राणायो कालय् वयात स्वलाया अनुमति जक बिल, स्वला जक च्वनाः तीन भोल्युमयो इतिहास च्वये धुंकूसा। अले पुलां पुलां वंशावली इतिहास फुक्कं दुग्यंक स्वये फत। तसकं तसकं बांलाः, इन्ट्रेस्टिङ मनू खः। संस्कृत भाय् ब्वनाक व नेवाः भाय् नं, मलासा नं ब्वने सः, नेपाली भाय् नं ब्वने सः। अले व छगू उखान दु, तसकं प्रख्यात, व एकाडेमिक्स मध्ये, Nepal is India in the making। फ्रान्स भाषाय्, व इतिहास फ्रान्स भाषाय्, le Népal, c'est l'Inde qui se fait। वयागु मतलब छु धाःसा, श्रीलंका स्वत धाःसा, श्रीलंका स्वत धाःसा व थेरवाद बुद्ध पुरे, मतलब, शुद्ध किसिमं थेरवाद धर्म दु धाःसा, श्रीलंका इन्डिया 2000 वर्ष न्ह्यः भतिचा मिले जूगु थें च्वं। अले काश्मीर स्वत धाःसा इन्डियाया थौंकन्हय्या इतिहास फुक्कं स्वये दु। मतलब नाप बुद्ध धर्म यक्व प्रभाव दु, नाप हिन्दू धर्म यक्व दु, तान्त्रिक धर्म इतिहासय् तसकं थःधं थाय् दु काश्मीरया हो। अले लिपा चाहिँ इस्लामीकरण मुस्मा दक्व प्रभाव जुया, अले लिपा चाहिँ हिन्दूत 10 प्रतिशत जक बाकी। धाःबलय् इन्डिया, दक्षिण एसिया फुक्कं स्टेज काश्मीरय् दु। तर नेपालय् इन्डिया इन the making, मतलब इन्डिया 900, 1000 अन्दाजीको टाइमयो इन्डिया आः नं नेपालय् खने दु। वया मतलब छु धाःसा, जि थें थें उदाहरण जि बी का। दकलय् न्हापा, मेमेगु यक्व दु, तर प्यंगू उदाहरण जि बी का। थ्व प्रमाणया किसिमय्। दकलय् न्हापा इन्द्रजात्रा। आः इन्द्र धायेगु द्यः इन्डिया, इन्द्रया नां स्यू, तर पुजा मयाः। अपाय्सकं वैदिक ग्रन्थय् दु, न्हापा न्हापाया टाइमय् पुजा यात, तर थौंकन्हय् मयाये धुंकल। इन्द्रजात्रा इन्डिया गनं नं मदु का। नेपालय् दु खनी का। नेपालय् ल्यं दनि। व छगू। निगू बुद्ध धर्म। व संस्कृत भाषा दुगु, संस्कृत भाषाया ग्रन्थ दुगु, अले विधि दुगु बुद्ध धर्म मेथाय् गनं नं मदु का संसारय्। काठमाडौंलय् जक ल्यं दनि का। मेथाय् बुद्ध धर्म ल्यं दनि, तर व ग्रन्थ फुक्कं उल्टा याना, अले न्हून्हूगु ग्रन्थ नं च्वया, यक्व विकास जुइ धुंकल का। खालि नेपालय् मेथाय् स्वये, उलि जक दु। अले कम्प्यारिजनया लागि जिं मेगु छगू चैत्य क्यने, व क्याम्बोडिया, क्याम्बोडिया थ्व टाइमय् व 900 निसें, 800 निसें 1200 तकया इन्डियाया कल्चर, हिन्दू बुद्ध कल्चर, व फुक्कं पूर्व दक्षिण एसिया लाना, क्याम्बोडिया नं दु, इन्डोनेसिया नं दु, इन्डोनेसिया बोरोबुदुर स्वयादिसँ, आः नं बाली द्वीपय् इन्डोनेसिया छुं छुं भग्नावशेष ल्यं दनि। तर जीवित रूपय् नेपालय् जक दनि। क्याम्बोडिया स्वः वन धाःसा व खालि टुरिस्टया साइट जक दु, पुजा याइ मखु, पुजा मयाः, व पुरांगु सभ्यता मदये धुंकल, म्हासय् जुइ धुंकल का। 500 वर्ष न्ह्यः नेपालय् काठमाडौं भ्याली जक बाकी। अले मेगु छगू, आः छिमि नेवाः मिसातय्सं छाय् फुलि न्हासय् मतः, स्यू ला? जिमि पासा, पुलांम्ह पासा देक्लेन क्विग्ली छकः, व छगू एकाडेमिक आर्टिकल छगू, अनुमान चाहिँ, he gave a paper, we don't marry women with things in their noses. व थ्व दुलुकेलया पासापिं बारे। अले छाय् फुलि मतः धकाः, छाय् धाःसा नेवाःतय् कल्चर यक्व पुलां, प्राचीन। नेवाः, इन्डिया नं न्हापा फुलि मतः, तर लिपा चाहिँ मुस्मांया प्रभावं, मुस्मां वये धुंकूगु लिपा व चालचलन फ्यासन जुल। आः थौंकन्हय् नं फ्यासन, आः थौं छम्ह निम्ह नेवाः नि फुलि तइपिं दु, फ्यासन धकाः। तर खास नेवाःतय् चलन फुलि मतः। अले बुद्ध धर्म जक मखु, बुद्ध धर्म जक मखु। जि खास बुद्ध धर्म जि बढी जोड आपाः बिया, अले फोटो नं आपाः क्यना, छाय् धाःबलय् थ्व पिएचडी थ्वयेबलय् खः। तर खास मध्यकालया शैव धर्म नं नेपालय् ल्यं दनि का, काठमाडौं भ्याली ल्यं दनि। व तान्त्रिक शैव धर्म गुकी काश्मीरं वःगु, आः नं ख्वपय् ल्यं दनि, कर्माचार्य आचाजुतय्सं छालय् यानाच्वंगु। आः व अध्ययन याये, थ्वया बारे अध्ययन याये यक्व जरुरी जुइ धुंकल का। छगू निगू पुस्ता लिपा मदयावनी। व आः नं अध्ययन मयात धाःसा लिपा सी दइ मखु। व पुलां, तर हिन्दूतय्सं उलि कट्टरवादी, बुद्धिस्ट थें उलि कट्टरवादी मखुत। अले छु धाः, नेवाःतय् शिव मार्गीतय्सं बढी थःथःगु प्रक्रिया, थःथःगु धर्म प्रक्रिया बढी छु धाः, छसमिस बढी आपाः धायेमाःगु का। तान्त्रिक, पुलां तान्त्रिक भचा कम धायेमाःगु का। बुद्ध मार्गी स्वयाः। का थ्व खालि व जिं धाये धुंकल, नेपाःया बुद्ध धर्म यक्व प्राचीन। व विहार स्वयेबलय्, स्तूपया आकार स्वयेबलय् सिक्क पुलां का। अब खास व बाः बहि स्वयेबलय् बहि मध्ये अल्पसंख्यक यक्व बहि मध्ये दुपिं नेवाःतय् पुलां विहार मध्ये बहि गुलि 10% नं जुइ मखु, 10% स्वयाः कम जुइ। तर बहिया आकार व पुलां पुलां विहार, जस्तो कि अजन्ता एलोरा स्वः वन धाःसा ट्याक्क मिले जू। व बहि स्वः छगू विशेष बास व बहिले छु दु धाःसा, व क्वाक्वा द्यः दु नि, व भगवान बुद्ध, भगवान बुद्धको श्राइनया ल्यूने प्रदक्षिणा याये फय्कं छगू चिचिधंगु थाय् दु खनी का। व ठ्याक्क व इन्डिया अजन्ता एलोरा स्वः वन धाःसा ठ्याक्क वया खः। अले मेगु छगू व मेमेगु न्ह्यागु बाहाः स्वः वन धाःसा छुं छुं चिज, जस्तो कि व चीनया तीर्थयात्री 1200 वर्ष न्हापा बयान याःगु चिज आः नं दनि का। जस्तो कि दुहां वनाः ध्वाखा लुखाय् दुहां वइबलय् झ्वलय् महाकाल द्यः दइ का। क्वानसाङ व नालन्दा, मेमेगु व इतिहासया बारे मेबलय् खँ ल्हाये का। खालि व छगू छु धायेमाः धाःसा व स्वनिगलय् दकलय् पुलांगु थाय् गन धाःसा हिति। हिति स्वः धाःसा, अले मध्यकालया ज्ञान छु गुलि बांलाः धाःसा, 1, 2, 3, 4 मालनिसें लः हये फु, अन भूमिगत लः हये फु। अले व पुलां पुलां हितिलय् तसकं पुलां पुलां द्यः दइ का। सीदुगु का। व लिच्छवि कालंनिसें तान्त्रिक त्वःमफिकं चले यानाच्वंगु का नि। र सम्यक नं, व नं तसकं पुलां सम्यक धयागु हरेक 5-5 वर्ष याइ। व नं जिमिसं सियास्यू, व 1200 वर्ष न्हापा इन्डिया नं याःगु जात्रा नं खः। ओके। अब इतिहासया संस्मरणया लागि स्व, स्वीडनया छय् मन्त का, मरु का। बालकुमारी, आः फुक्कं उबलय् बुँया बुँ जक दु खनी का। जि पिएचडी याःगु टाइमय् छेँया छेँ जक। छेँ खेती जुल का। वसुन्धरा व्रत, बुंगद्यः, बुंगद्यः जात्रा, बुंगद्यः। अब नेवाःतय् आन्दोलनया सुरु याइम्ह वयात भागि यायेमाः का। धर्मादित्य धर्माचार्य, दकलय् न्हापाया नेवाः संस्कृति, नेवाः भाय्‌या आन्दोलनकारी। अले व न्ह्यः छगू तारिफ यायेमाःगु दु खनी का। व ज्यापु एकेडेमी। थन च्वंपिन्सं ज्यापु एकेडेमी स्वः वने धुंकूपिं सुं दु ले कि? मरु? यलय् मरु। व ब्वलगनेद्यःया थाय् खः। व यलय् ज्यापु समाजं दय्‌का। व फुक्कं विदेशं दातापाखें छुं हे छगः पैसा नं मकासे। व उलि बांलाःगु बिल्डिङ दय्‌कल, म्युजियम दय्‌कू, इमिसं ज्यापु एकेडेमी दय्‌का। व खास व नेवाः संस्कृति, नेवाः इतिहासया छगू म्युजियम सिक्क बांलाक दय्‌का थौं। अले थः फुक्कं स्थानीय थः स्थानीय मनूतय्‌सं दय्‌कल का। छुं सरकारपाखें नं, विदेशं नं छुं हे ग्वाहालि मकासे। सिक्क बांलाक। Newah ethnicity is a global phenomenon. व चाहिँ लन्डनया नेवाःतय्‌सं साउथ इस्ट लन्डनया ब्रान्च म्हपुजा यानाच्वंबलय् व प्याखं ल्हुइपिं फुक्कं नेवाः नि का। फुक्कं नेपाःया मेमेगु जातया लं फिनाः, मगर, थारु इत्यादि, गुरुङ इत्यादि लं फिनाः, व छु ला राष्ट्रिय गान बांलाक यानाच्वंगु म्हपुजाय्। सिक्क बांलाक। ओके, सो त्यो व टेक होम मेसेज व छु थुइकेमाः धकाः व नेवाःतय् सभ्यता, नेवाःतय् पुलां पुलां सः व छगू किसिमया जीवनशैली, गुगु नापं दक्षिण एसिया व पूर्व दक्षिण एसिया न्यंकने दु खनी का। 1060 दँ न्ह्यः न्यंकने दु। व हिन्दू धर्म नं दुगु, बुद्ध धर्म नं दुगु, व त्वाः त्वाःया गुथि व्यवस्था दय्‌काः, द्यः दय्‌काः, देगः दय्‌काः, जात्रा दय्‌काः, व संस्कृति, व फुक्कं न्यंकने दु। व आः थौंकन्हय् काभ्रेलय् जक ल्यं दनि। व नेपालय् व थौंकन्हय् क्वहां वयाच्वंगु देगः, व फुक्कं छाय् युनिक, छाय् देशय् संसारय् मेथाय् मरुगुलिं आः नं जीवित जुयाच्वंगु दु। व कम्बोडिया स्वः वनासां जीवित मखुत, व खालि छगू म्युजियमय् खँ जक खः, इन्डिया नं अथे खः, नेपालय् जक ल्यं दनि का। उकिं नेवाःतय् बारे, नेवाःतय् लागि महत्व जक दुगु मखु, नेपाःया लागि जक मखु, संसारया लागि व ल्यंकेमाः, व दय्‌केमाः, व मदय्‌कं मगाःगु जुयाच्वंगु दु। का, उलि हे थौंया लागि।